एक झन आदमी ह चांदी के कड़ा बर चिता म मरे बर लेट गे रिहिस हवय, अउ ये ह बार-बार कहात रिहिस हे कि मोर दाई के चांदी के कड़ा ल दे, मोर दाई के चांदी के कड़ा ल दे, नहीं ते मैं मोर दाई संग म चिता म जर के मर जाहूं कहिके। ये पूरा मामला राजस्थान के जयपुर के हरे, जिहां 80 साल के महिला बुजुर्ग ह स्वर्ग सिधार गे, त ओकर बेटा ह ओकर चांदी के चीज बर मरत रिहिस अउ नाटक करे ल धर लिस कि मोला मोर दाई के कड़ा ल दे, नहीं ते चिता ऊपर मर जाहूं, अइसे हे के। ले उठो, उठो। त देखत हस भुंजनिया ला, धन संपत्ति अउ चीज के लालच म मरे मुर्दा ला नइ छोड़त हे, अउ चीज के लालच म सग बेटा ह अपन दाई के दाह संस्कार ला नइ होय ल देवत हे। इही ल कथे कलयुग के कलंक। त ये कलंक के बारे म आप मन के का राय हे, हमन ला कमेंट बॉक्स में बताहू, अउ देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।